अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अखन अहाँ सब सुन रहल छी बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट के। अभी आप सुन रहे हैं सिंगर कृष्णा केवट को। गे छौड़ी भातार तोहर दिली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। गे छौड़ी भातार तोहर दिली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। गे डीजे वाला का मौका मिली गेलो, गे डीजे वाला का मौका मिली गेलो। गे छौड़ी भातार तोहर दिली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। अखन अपने सब सुन रहल छी नैन्सी फिल्म्स एंड म्यूजिक के शानदार प्रस्तुति। म्यूजिक बाय डीजे समी बॉस। नैहर के चले रे उ त बहसल, लार के टाल में करे चले रिहर्सल। नैहर के चले रे उ त बहसल, लार के टाल में करे चले रिहर्सल। हिली गेले टाल हिली गेले, हेरो हिली गेले टाल हिली गेले। गे छौड़ी भातार तोहर दिली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। गे छौड़ी भातार तोहर दिली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी 77 837 38 0। हमरा के देना चले उ त टाइम रो, डीजे वाला के ललते बात माइन रो। डीजे वाला के ललते बात माइन रो। हमरा के देना चले उ त टाइम रो, डीजे वाला के ललते बात माइन रो। बुझी गेले हेरो बुझी गेले, बुझी गेले हेरो बुझी गेले। गे छौड़ी भातार तोहर दिली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। गे छौड़ी भातार तोहर दिली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी। यारवा एकर चले मोहन दर्शन रो, चाचा आलाल के केलकै त तंग रो। यारवा एकर चले बबलू बिहारी, कृष्णा के बट पड़ गेले भारी। दिल्ली गेले हेरो दिल्ली गेले, दिल्ली गेले हेरो दिल्ली गेले। आ डीजे परवीन का मौका मिली गेले, एक पर भातार जहिया दिल्ली गेले। गे छौड़ी भातार तोहर दिल्ली गेलो, आ डीजे वाला का मौका मिली गेलो। प्रेजेंटेड बाय नैन्सी फिल्म्स एंड म्यूजिक।